नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममंगलम्। तेषां जयस्तु भगवान् मंगलाय तनोहरि नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्व लो जी, पीळे हाथ करवा दो। ले, ले बेटी, आगे नै हाथ कर। आगे नै कर ले भाई। स्याणी, तू और कर दे। अरे, एक काम करे, पीळे हाथ कर दिए, इब आपां फेरे कोनी देखां, अपणा चाल। हाँ, चलो, इतना और तैयारी कर दे। और के यार, फेरे होए पाछा आ जावां अभी, चल। किमे जरूरत हो तो मांग लियो जी। कोई ना, बता देंगे, भाई रहा अपणा, वो आ जाएगा, वो बैठ जाएगा। खड़े हो जाओ और आप आगे आ जाओ। हाँ, चलो, आज पीछे आ जाओ। खील आला तो रह गया वो काम। हाँ, हाँ। खील बगा दो ना। एक दीपक आगे आ जा, आ जा। बगा दो। ऊपर पे। बना कर बीच में। बीच में। आगे से हो। माँ। माँ, बता दी किमे कमी रह तो। कोई बात ना। पंडित जी, सारे गड्ढे में? हाँ, हाँ। लो। इधर। लो, मांग और भर दो। लो जी, हो गया विवाह संपन्न। वो मैं इन्हें भीतर ले जाऊं, वो थापा आला जो काम रह रहा, मैं उसी करवा दूं। हाँ, दे। अच्छा। अपना थापे आली। ठीक हो गया जी काम है। हाँ जी। चलो, बढ़िया सै। है, सुथरी ढाल फेरे निमड़ गए। इब एक और बताओ, जो आपकी मिलणी सै, बड्डी सै, छोटी सै, और किमे लेणा देणा सै ना, देखो, हाँ, सारा बता दियो जी। हाँ, ब्याह शादी का काम सै, भूल चूक हो जा। चूक ना हो जाए। हाँ, ध्यान में कोनी रह के जे तड़के फिर उलाहणा नहीं हो, देखो जी। रुक जाओ, रुक जाओ। पंडित जी वाला करवा दियो। हाँ, करवा हाँ, करवा दे बेटा। घणा सा खर्चा ना है और ना मेरा इतना बड्डा कुणबा, बस तीन बड्डी मान सै और सात सै छोटी। जो भी थारा श्रद्धा सामान सै, म्हारा सिर माथे, हम घणा लालच ना करां। कोई दिक्कत कोन्या जी, आपका ना है पर म्हारा तो सै। हाँ, हाँ। बेटी दी है, ब्याह रोज रोज थोड़ी ना होवे है, जितना होगा ना औकात तै भर भर करांगे। हाँ। म्हारा कौन सी दूसरी बेटी है? बिल्कुल, अर हम तो न्यू सोचां जी, कोई कमी नहीं रहनी चाहिए। हाँ। और जो देखो एक और आकर मेरी याद आई, थारे पितर प्यातरां का, हाँ, जो हाँ, भी देवतां का है ना, वो जरूर बता दियो जी। बता दियो। वो तो लुगाई पताइयां नै बेरा हो सै, हाँ, पितर। मैं बूझ ल्यूं हूँ। हाँ, पूछ। जितनी पितरां की तीळ हो ना, लुगाइयां की न्यारी और भाई चादर न्यारी, उतनी बता दियो, हम कर देंगे। और बाकी सारी बांधा जोड़ी कर रखी है। बस दो ही बांध दियो जी, एक पितर है, एक पितरानी है। ठीक सै। बड़ी बात ना है। हाँ, पैसे, हाँ, धर दूंगी। कदे भूल जा। बेटी दे दी ना, तो ये न्यू करो, खाणा खा लो फटाफट, हाँ, बिल्कुल। वार ना करो, हैं? गलती हो ना तो माफ कर दियो जी। देखो न्यू, हाँ, वो तो जी ओड़ै जाके देखांगे, गलती कापी में लिख होगी। चलो, आ जाओ। करो तैयारी। चलो। भाभी, यो ताम झाम मन्नै कोनी सुहा रहा। किसके गेल्यां फेरे दिवा दिए? चुप हो जा, इतनी टेंशन लेने की कोई जरूरत ना, मैं सब कुछ हैंडल कर लूंगी। क्या हैंडल कर लूंगी? बात सुणे छोरी, सुथरी तरियां ब्याह निमट गया है और बहुत अच्छा कुणबा है। पछोले ना मारिए, ले बस बता दिए तेरे ताईं, कदे उड़ै जाकर मेरा नाम कढ़वावै, हाँ, अच्छी बात नहीं रहेगी। मन्नै तो उरै भी कुछ इसा ना करया माँ, पर तू समझी कोन्या मन्नै, समझ जा ना तो यो दिन मन्नै ना देखणा पड़ता। आड़ै तन्नै अपणी मन की करी है अर हमनै कदे पाबंदी नहीं लगाई। ईब सै ना दूसरे घरां जा है, कम तै कम ईब तो म्हारी इज्जत का ख्याल राख दिए, मत ना करिए इसा कोई काम जिसतै हमनै शर्मिंदगी उठाणी पड़ै। आड़ै तेरे बाप की इज्जत का तो राखिए किमे ख्याल। माँ, इब भी ये बातां पर अड़ रही हो थम। इब तो कम से कम अच्छी शिक्षा दे दो चलती हाण। मैं तो सारी उम्र शिक्षा ही देण में गई हूँ, मन्नै तो गलत कदे कही ए कोन्या। या अपने मन की करती रही। अर ईब सै ना इतना बढ़िया कुणबा मिल्या है, इसा सूधा बटेऊ है, जै उसकी इज्जत करेगी तो। तो थम मेरी पसंद तै करवा द्यो ना माँ, तो वो भी बढ़िया ही कुणबा था, पर थमने ना मानी ना। डाट ले झाल नै, भूल जा उस पसंद नै, इब इसनै पसंद कर लिए। माँ बाप खेल है, खेल है के? खेल का मतलब के हो है? ब्याह एक कब हो है, वो गया हो। खेल अर ना खेल का मन्नै कोनी बेरा। मैं बेटी हूँ तेरी माँ, तू इसी बात कुकर कर सकै है मेरे गेल्या? बेटी है ना, तो बेटी तेरी माँ की इज्जत भी है। मैं ना चाहती अक कोई म्हारी इज्जत के बारे में कोई परछंदे उछालै है। इसा कोई काम कोनी करै, रहण दे, छोड़ दे इन बातां नै। आ जा, बाहर लेके आ जा। त्यार सूं मैं। तावली ल्या। तू क्यों माँ की बातां में गौर करण लाग रही? कोई बात ना, कहेगी ना माँ। जो तन्नै करणा तू कर लिए, मैं तेरे गैल खड़ी रही, तू चिंता लेण लाग रही, तू खामखा की। मन्नै लागता कोन्या भाभी, मन्नै इब भी इसा लागै है अक माँ उठै बिनोई करेगी, मेरी ना चालण दे। किमे कोन्या कहवै, मैं हूं ना। चल। ध्यान रखिए तू भी अपना। चल। माँ, पहली बार है ना किसे की माँ अपणे छोरे के ब्याह में गई होगी, देख ले। और रे? राजी हो रही है ताई तो। हाँ, जमा। राजी होऊं क्यों नी भाई, बेटा नै ब्याह के ल्याई हूँ। अर देख, बहू फूल सी। ले माँ, अच्छी बात सै तो। के बात माँ, मेरे तै ना खुआया तन्नै? भाई, बेटा दे के बेटी ली है। अच्छा। हाँ, ये पहला किसका सै? ठीक सै। मन्नै तेरे तै प्यारी या है बेटी। मैं तो बीमार और होगी ब्याह में। और थोड़े गीत गावै रे, जब तो नाची देश तै घणी। घणी नाची सै और कही थी हमने तो। अच्छा, न्यू कर। ना नाचे नहीं। उरला पैर। 16 पैर। 16 पा। हाँ, उरला है 16। हाँ, यो है, शाबाश। बस। हाँ, देख्या, आज घर भरया भरया दिखेगा। दीपक, सारा काम निमट गया, बढ़िया। चलो, चलो। ये बाहर ना जाइए। ना, कोनी पाई के यार ही रे मेरे पे। ए तमन्ना, ये छोरा नै भी देख। तू और आओगी मेरे भाई नै। भाभी तो मेरा नहीं इससे कहानी कह रहा है, देख ले, हाँ। जानबूझ के ना। आराम से। मेल ले है भाई। देख्या, कोई बात नहीं। जानबूझ के जिताई माँ। और के? न्यू थोड़ी सै। एक बार। मेरी बहू नै हराऊंगा। देख, देख। अरे पागी यारी, आंगली में घल रही सै मेरा यारी। देखो, मेरे तो तेरी भाभी जीत गई थी। अच्छा रे। फिर म्हारै भी बहू जीतेगी भाई। क्या जीतेगी माँ, जीत लिया मैं। ले, हाथ दे। ले वो दीपक, ये शादी की बहुत बहुत शुभकामनाएं तन्नै। बस स्टेटस ला दे, तेरा फोटो ला के, बहू वाला। हाँ, हाँ, न्यू सोचा इसकी भी खरामाटी होगी, है? अरे बेटा, खरामाटी क्यों होगी? दो लड़ेंगे तो एक तो हारेगा, जीत तो एक की होणी सै। पर न्यू देख ले ना माँ, इसका मुंह देख किसा हो गया है, हार दिए, हैं? कोई बात ना, कोई बात ना। थी। अरे जीवन बहुत बड़ा है दीपक, जिंदगी के सारे दुखां तै लड़ना है बेटी। और सारा जीवन साथ में बढ़िया तरीके से बिताना है। यो हाँ, हार जीत तो नहीं चलती रही है। गा के खुट्टा में छड़ा, और तम अपना भीतर चलो। भीतर चलो। भाई, एक कप चाय प्या दे, मतलब घणी वार हो लिया, ले घणे। आजा। भाई, तेरे भी मेरे हाथ की चाय पिए बिना ज्ञान आवे ही कोनी। ए माँ, ये कपड़े काढूं मैं। हाँ, बदल ले भाई, बनाऊं। हाँ, बैठ, मैं ये बनाऊं चाय थारी खातर। यो। हाँ। यो के पहरावा सै? साड़ी पहर ले यार, साड़ी सुथरी लाग्गै तेरे। अरे मन्नै सूट ए पहरण की आदत है। सूट पहरण की आदत होया करे घर नै आपके। तो यो मेरा घर कोनी? घर सै, वो तेरा पीहर था। अब पीहर में सूट पहरे तो अच्छी लागे, पर उरे साड़ी पहरेगी तो अच्छी लागेगी। ना तो मैं इसने सासरा समझती और ना मैं इसने पीहर समझती। आई बात समझ में? सासरा समझती, पीहर समझती। हाँ। तू बोलना के चाहवे है? अर धक्के मारे है। मैं बोलना यो चाहूँ कि मेरा धणी बनने की कोशिश ना करियो। आई बात समझ में? धणी तो मैं तेरा ही रहूंगा, और किसका रहूंगा? तेरा मेरा ब्याह होया सै, अर ब्याह होया है तो धणी भी तेरा कहूंगा। वो ब्याह मेरे घर क्यां नै जबरदस्ती करा। मैं तेरे ते प्यार ही ना करूँ थी, किसे और ते प्यार करूँ। मन्ने कोई और पसंद है। किसे और ते? हाँ, किसे और ते। तो किसे और तै प्यार करै थी, उसके गेल ब्याह करा, मेरे गेल क्यों ब्याह करा? मेरी जिंदगी क्यों बर्बाद करी तन्नै? वो मेरे घर क्यां नै कोनी होण दिया, मैं ना चाहूँ थी कि मेरी वजह तै उनकी बेइज्जती होवै। तो? अरे थारी बेइज्जती होए जा, मन्नै कोई फर्क ना पड़ता। मेरी बेइज्जती होवै, मेरे बाप की, मेरी माँ की, मतलब म्हारे कुणबे की बेइज्जती हो जा, वो कोई दिक्कत कोन्या, पर तेरे बाप की बेइज्जती नहीं होणी चाहिए। यो कौन सा मतलब सै? तन्नै ये काम करने थे तो पहलां करा ब्याह तै, तू आज क्यों करण लाग रही है ये काम? मेरे कान में इतनी तेज चिल्लाने की जरूरत ना। यो जो ताम झाम होया ना, इसनै देख के मैं बहुत ज्यादा तो बोर हो गई हूँ और सबतै ज्यादा मैं थक गई हूँ, तो मेरी लड़न की तेरे तै कोई हिम्मत कोनी। तेरे तै के बात सै? अपना तकिया ठा और आउट। एक तो सोच समझ के, सोच समझ के बोलूं हूँ। जब मैंने कह दी, जब मैं कुछ ना समझदी तो मेरे साथ धक्का करण की जरूरत ना है। धक्के तै मेरा पति बनने की कोशिश ना करे। मेरी माँ के सोचेगी, हैं? बहू ये काम करण लाग रही सै बेटे गेल्या। जिस खातर मैं आई हूँ ना, उसतै दूसरा ब्याह कर लूँ, चली जाऊंगी इस घर तै। मतलब दूसरा ब्याह? हाँ। फिर आना। कौन सा बहम में दुनिया जीवै है, कती ए शर्म कोनी। ओ साहब जी, क्यां तै बैठे भूंडा मुंह करे? मेरी बात सुन, सांझ नै चालेंगे, विनोद तै अर जयपाल तै दोनों तै कह दी, दो दो पैग मारेंगे, जी सा हो जाएगा। ब्याह की पार्टी मांगे थे, मन्नै तो न्यू कही थी, मखा भाई दीपक तै ले लो, बोला ना तू तो उसका पक्का दोस्त है, तेरे पै लेंगे। मखा ठीक है, मैं दीपक तै कह दूंगा, वो बोतल बच रही होगी, सांझ नै ले चालेंगे। अर मैं तो कुदरती आ गया, ताई वो लाडू आई कह थी, उनके दे के आणे होंगे राममेहर के। अर मन्नै कितनी बात बता दी, तू बोलता ए कोनी, पागल बोलूं के मैं? ओ भाई, ओ भाई, के बात सै? बात बताण जोगा कोनी रह्या किमे भी। संजय, खराब माटी होगी सै मेरी। क्यां में खराब माटी होगी? इब तो ब्याह होया है मेरे यार, इतनी तक आज खराब माटी भी होगी? हाँ, होगी भाई। वा तेरी बहुड़िया और किसे गेल प्यार करै है। हैं? हाँ, उन्नै सीधी कह दी, मैं तन्नै किमे ना मानदी, तू कौन सै, के मतलब है, के सांग है तेरा, मन्नै बस खाली उस गेल ब्याह करना है। अर कोई दिन में उस गेल ब्याह भी कर लूंगी मैं। अरे इसी कुछ बात थी तो ब्याह तै पहले बता देती या। सारी बात कह दी मन्नै। मन्नै मेरे माँ बाप की बेइज्जती ना करवाणी थी, पर म्हारे घर की बेइज्जती क्यों करवावै? मेरे गेल क्यों काम कराई हो? ये सांग बना दिया मेरे घर का। मेरी माँ हार्ट की मरीज नू है, उस तै एक बार बजा के कह दूंगा, वा मर जाएगी। ना, ताई तै भी नहीं बता सकते भाई। मेरे घर नै के रह गया रै संजय, हाँ, सब कुछ उजड़ गया मेरा। भाई, तू माड़ा मन मन्या करे, परमात्मा कोई समस्या दे है ना, तो उसमें तै लिकड़न का सॉल्यूशन भी दे है। किमे न किमे राह लिकड़्या होगा। भाई रे, के राह लिकड़ेगा रे, मन्नै तो कोई राह कोनी दिखदा। उस तै मन्नै सारी बात समझा के देख ली, पर वा तू तड़ाका तै बात करण लाग रही मेरे तै। धणी आला कोई दर्जा कोन्या। अर नू कह है, तेरा तकिया ठा, मैं तो बाहर लिकड़ जा। मैं तेरी भाभी तै बात करूंगा, वा काढेगी किमे न किमे समाधान। लुगाई का भेद लुगाई धोरै हो है। बात तो ठीक है, एक काम करूं, उसकी भाभी तै बात करूं के मैं, उसके घरां जाके आऊं के? तू इब कुछ मत कर, एक बार मन्नै तेरी भाभी तै बात कर लेण दे, उस तै समस्या बता लेण दे। वा स्याणी है, किमे न किमे राह काढ देगी। ठीक सै संजय, जितना जल्दी हो उतना जल्दी बात कर ले। ठीक सै। करो जानते। ठीक सै। अर तू घणा माड़ा मन मन्या करिए, मैं तेरे तै कहा करूँ ना, मैं तेरे गेल्या हूँ हमेशा। अर या बात कहण की कोन्या। भाई रे, तू मेरे गेल्या सै जिब तै बताई सारी बात ये, ना तो गाम में किसे नै बेरा पाटेगा। अर कै दिन ब्याह नै होए थे, हाय इतनी तावली ये काम होगे। मैं इब जाऊँ, तू न्यू कर, जा भीतर। ठीक सै। खास भाभी सारा समाधान काढ ले इस चीज का, या घर बसा ले, ना तो मेरी माँ जिंदा जी मर जाएगी। मेरी माँ नै मैं मरता नहीं देख सकता। कित जा है? किते ना, सूट लेके आऊंगी, गेर ना राख्या है, कई दिन हो गए, मखा ठा ल्याऊं हूँ। के ठा ल्यावै है, मन्नै वो चाले की बात होगी, किमे न किमे राह काढ काढे। के हो गया? दीपक नै बताई है मेरे तै तो, भूंडा मुंह करे बारणे बैठा था। दीपक नै बताई सै, भूंडा मुंह करे बैठा था। किमे भी समझ में ना आ रहा, के बात सै, बात बताओ, गोल गोल ना घुमाओ जलेबी की ज्यूं। ये ब्याह करके नहीं ल्याए हम बहू नै। हाँ। वा किसी और तै प्यार करे है। ओ। Our new कह है, अक दो दिन में मैं उस तै ब्याह भी कर लूंगी, मन्नै तेरी कोई जरूरत नहीं। अर तेरी गेल्या ब्याह न्यू करया है ताकि मेरे माँ बाप की हीणी ना होवै अर मैं इनकी बात मान लूं। अर बोले तकिया ठा अड़े तै बाहर ना हो, कमरे में तै बाहर काढ रख्या है। तो इब के होगा? इन चीजां का तो कोई समाधान कोनी, जाण आली तो जावेगी, रुकै कोनी, मैं के काढूं? अरे तू लुगाई है, अर वा भी लुगाई है, अर लुगाई लुगाई की मान लिया करे। एक बार समझा के देख ले, के बेरा यो घर बस्या का बस्या रह जा। मेरे बात करे तो किम्मे कोनी हो। हाँ, ताई तै जरूर बात कर लूंगी, वा काढेगी समाधान। तू पागल सै के? मैं क्यों पागल सूं? बडेरी लुगाई है, समाधान तो वा काढेगी, बता मैं के कर दूं? बडेरी लुगाई तो सै, या तो मन्ने तेरी बात मान ली, पर तू इस बात ने मत भूले, वा हार्ट की पेशेंट सै। अर इतनी बड्डी बात जो उसते बता दी अर वा पां पसार गई, फेर के रहा होगा? तो पां तो उसने पसारने पड़ेंगे, तो निश्चय हो गया। बाकी कहो सो तो मैं एक बार कर लूंगी बात, मानने ना मानने की वा उसकी मर्जी है। फॉर्मेलिटी नहीं करनी है, अपनी पूरी कोशिश तो करिए। अपनी तो कोशिश करूंगी, इब नू ए बताई, मैं जानती ना बात ना मानने की वा जाणे है। अरे न्यू मन्ने तेरे पे पूरा भरोसा है, तू किसे माणस ने आटा में लेणा चाहवे अपनी मीठी मीठी बातां में, अर स्यामी आला ना आवे, ऐसा हो सके है के? चणा पेड़ पे चढ़ाण की जरूरत ना। मान्या कर, देख मेरा भाई है वो, दोस्त कम भाई ज्यादा है, अर उजड़ना ना चाहिए। है मन्ने, टेंशन वाली बात सै, करूंगी दिखा बात। तू इब्बे जा। इब्बे? हाँ जा, और कद जागी? ठीक सै। हाँ। बता, नू भी हो जाया करे के, मन्ने तो इब बेरा पाट्या है। आरजू। हाँ माँ। मेरी बात सुन। हाँ बोलो। ले, ये कंगन कदे मेरी सासू ने मेरे ते दिए थे और आज मैं तन्ने दूँ हूँ। ये सिर्फ कंगन कोनी, इस घर की जिम्मेदारी सै जो मेरी सासू मेरे तई सौंप गई थी और आज मैं तेरे तई सौंपूं। तो अपनी जिम्मेदारी ने नियत तै, ध्यान तै, सोच समझ के निभाइए। इतनी बड़ी जिम्मेदारी देने की मेरे तो कोई जरूरत कोना आपने, मैं ना निभा पाऊंगी इतनी बड़ी बड़ी जिम्मेदारी। के बात बेटी, जब इस घर की बहू मैं आई थी तो मन्ने भी तो एकदम अजीब सा लग गया था, न्यू तन्ने लगदा होगा, पर धीरे धीरे सीख जाएगी। सीखण की बात तो सही है, मैं सीखणा ना चाहती माँ, अर ना मैं चाहती कि मैं इस आल जंजाल में फंस जाऊं। वे मेरी उम्र के हुई है, इतनी बड़ी बड़ी जिम्मेदारी लेण जोगी हूँ कोन्या। बेटी, यो इसा सूट क्यूकर पहरया तन्ने? साड़ी कोनी ल्याई तू? रात ने तो इसे सूट पहरया करा, साड़ी ल्याई हूँ, पर साड़ी अगर मेरा मन करेगा तो पहर लूंगी, ना तो कोन पहरूं। के बड़ी बात है? ये न्यू क्यों फेंके है ये? हाँ, तो ये तुमने दे दिए तो के सर पर धर के नाचूं, अक सर पे ताज बना के पहर लूं? ठीक सै, दे दी तो धर दी। एक बार माथा के लागे चुचकार ले तो मेरा भी मन ने शांति मिल जाएगी। किमे कोई बात हो तो मन्ने बता दे बेटी। ए माँ, तेरी शांति खातर के मैं सारे काम आगे आगे कर लूंगी, मेरे पे तो कोनी होवा। वो तो तेरी मर्जी है बेटी। हाँ। जिस तरह तू अपना घर ने चलाओगी, पर कोई भी बात हो ना, अपनी माँ समझ के बेझिझक कह दिए। किमे म्हारे में कमी हो, किमे छोरे में कमी हो। मैं मेरी माँ ने मेरी माँ समझा करूँ, दूसरे की माँ ने अपनी माँ ना समझती, ठीक है? बेटी, मैं भी तेरी माँ ही हूँ। मेरी माँ कोनी, थम आपका बेटे की माँ हो, और मेरी माँ बनने की कोशिश ना करियो, कि मैं दूसरी लुगाई ने अपनी माँ ना समझती और ना कदे कहूँ। आई बात समझ में? इसी बात क्यों करे बेटी? किसी बात करूं, समझ में ना आती? एक बार कह दी जब, जरूरी है आगे तै बेटी बेटी करना? ना पसंद मन्ने कोई दूसरा बेटी कहे या मैं किसी ने माँ कहूँ। कोई बात ना बेटी, नादान बुद्धि है तेरी, जब तेरे मन में आवे जब माँ कह दिए, पर ये कंगन साम के धर ले। संभाल लूंगी, लो इस बोझ ने ले जाओ, मेरा बस की कोनी, ना मेरा बेड में यो डंगा धरण की जगह। बेटी। ठीक। ये तेरा हमने सगुन का चढ़ाया है, ये तो अपना साम के रखना पड़ेगा। इसे सगुना पर कुत्ते मुत्ता, मन्ने कोन चाहिए जरूरत, ठीक? इसी अजीब अजीब क्यों बात कर बेटी तू? आरती लेके। ना, मन्ने आरती की जरूरत कोनी, पर जाओ, मेरे भी माथा मारण की आसंग कोना, जाओ। एक तो एक चढ़ते आवे, कदे माँ तो कदे बेटा, सब ने मैं पाऊं दिमाग खराब करण खातर। देगी है कंगन, सर पर धर के नाच लो इन कंगना ने। भाभी का एक ती फोन भी कोनी आया। गल गल तय करके धर दे। किसको आ गया? हेलो। राम राम जी चौधरी। हाँ चौधरी, राम राम जी, ठीक सो ना? हम तो ठीक सां जी। के कमा रहे हो? कुछ ना, बस थोड़ी सी दिमाग में टेंशन थी, वा बूझणा चाहवां थे थारे ते। हाँ पूछो, टेंशन क्यों राखो, खुल के बूझो, रिश्तेदार हाँ आपस में। हाँ जी, मैं पहले थारे धोरे फोन करणा चाह्या। हाँ जी, बोलो। मैं न्यू कहूँ, आरजू का व्यवहार किमे उरे आगे बदल्या है या बचपन तै इसी है? सीधा माथा बातें ना करे। मैं तो जो ब्याह की रस्म थी वा पूरी ए कोनी होई, जित्ते पहले मतलब इसी बात कहण लागी वा, लहंगा चुन्नी का बोझ कोनी उठे, कंगन जो। अरे चौधरण, बेरा के है, इतना भारा कदे पहरया कोन्या है ना, अर वा तो कती हळवे हळवे लत्ते पहरया करे, तो ज्यां तै कह दी होगी ना, तो इसी तो कोई बात कोनी कि भाई वा ना खुश थी, अक ब्याह ना करवाणा चाहवै थी, इसी तो कोई बात कोनी। शायद आप भूल गए होगे, मन्नै एक बात कही थी फेरयां पे। हाँ। कि मैं बेटा दे के बेटी लेऊं हूँ। हाँ, तो फिर के बात होगी? तो इस रिश्ते में मैं भी उसकी माँ हुई ना। माँ हो आप, बिल्कुल माँ हो आप, तो धर्म की माँ हो। हाँ, मैं तो पाप की सूं। मन्नै तो को धर्म की समझन, को पाप की नहीं बोली। मेरी मैं माँ नै माँ कहा करूँ ना, मन्नै दूसरी लुगाई तै माँ कहण की आसंग और ना मैं बात सुनो किसी की बेटी बनूं। कई बात है ना, कई बात सै उसमें, अर वा मैं आपनै क्लियर ना करण पाई क्योंकि तगाजा था, पर वा बात भी इसी ए है। इब मेरी बाहण है, उसके बाळक मन्नै माँ कहे हैं, अर तो या ना कहवै उसनै माँ, म्हारे आली। देखो न्यू कहेगी कि मैं तो मौसी नै माँ ना कहूँ, मैं तो, मेरी तो माँ तू है। तो ये छोटी छोटी बात ना दिल पर ना ल्यो, कति जमा कति ओके सै छोरी। बोलण में भी बहुत फर्क पड़ रहा है जी। एक तो हलीमी तै कह दे कि मन्नै आदत कोनी किसे की माँ तै माँ कहण की, वो एक भुड़का के बोले, बहुत फर्क है जी। नई बहू इस तरह बोले जी। चौधरण, देखो, आप तो हली झलियां में तै सारियां में तै लिकड़ रहे हो। ब्याह हुआ है, बाळक दूसरे घर में जा है, थोड़ा सा टाइम तो लागे है ना एडजस्ट करण में। देखो, हमनै भी लग गया था घणा, बल्कि मन्नै तो बहुत घणा लग गया था। मैं तो चौथा पांचवा आली थी ना, जब न्यू जाके ना मेरी सासू तो ही माँ कही थी मन्नै भी। ले, कोशिश करांगे भाई उसकी हर कमी पूरी करण की, बाकी कत्ती नौ हाथ की सोड़ में सो, और कमी पूरी करण का न्यू है, अक कमी उसनै क्यां की कोनी। आड़े तै भी मैं भतेरा दूंगी और उड़े भी तम मौज राखोगे। लेण देण की जरूरत कोनी जी, बस हाँ जी। थोड़ा सा व्यवहार ठीक राख लो। व्यवहार आप बना द्यो, के बात होगी आपकी, के मैं लागती कोन्या है? मेरी बेटी घाट है, अरे तेरी बहू घणी लागे। मैं न्यू कहूँ सूं, मेरी ओर तै कोई कमी ना होवे, बस आप अपनी बेटी नै समझा ना दियो। ना, समझा रखी है, और मैं फोन कर दूंगी, कोई दिक्कत नहीं आण दूंगी। आप टेंशन ना ल्यो बस, आप चिंता करोगे ना तो न्यू सोच ल्यो मन्नै चिंता हो जाएगी। ठीक सै जी, मन्नै तो किमे लाग्या वो आप तै बता दिया, आगे आप तो मन्नै भी आपका पेटा भर दिया जी अपनी ओर तै। ठीक सै, और आप करो, आराम तै बात करो, कोई दिक्कत ना होवे। बाकी आप बात जरूर कर लियो। हाँ, मैं कर लूंगी। ठीक सै। इब आपका फोन कटते मैं उससे धोरै मिलाऊंगी, चिंता ए ना करे। राम राम। हाँ, राम राम जी, राम राम। रंडी, कर दिया ना थेड़ा। भाई रोई। सुनीता! इस लंका नै खा ली मैं। हाँ माँ। मैं तेरे मुंह तोड़ दूंगी। माँ, मन्नै के कर दिया ये? के बात हो? मन्नै साची साची बता दे। अक तेरे तै अर्जुन नै के कह रखी है? उड़ै तै फोन आ लिया। अर्जुन के चल रहा है दिमाग में? माँ, किमे भी ना चल रहा, सही तो रहण लाग रही है। और मेरी तो कई दिन हो गए बात भी ना होती। माँ, मन्नै साफ साफ बात चाहिए, क्लियर। उसनै तेरे तै के बता रखी है, के नहीं बता रखी है, मन्नै सारी बातां का बेरा है, थारी के गुसर पुसर हो है। ठीक सै, इब तू न्यू बता दे मन्नै, आराम तै बतावेगी कि मैं ले दे के मानेगी? पर माँ, सच्ची में मेरी जाए पाछे कोई बात ना हुई है। मन्नै तो खुद समझाई थी वा, कि तन्नै सुथरी तरियां रहणा है। ये मन्नै के बेरा वा के जाण तै पहले यार। जाण तै पहले कुछ ना माँ, हम गेले खड़े थे, मन्नै इसी के कह दी? उसकी सासू का फोन आया है, वा न्यू कह है, अक जी आड़ै चलत्तर मचा रही है। सुनीता, जै इसमें तेरा नाम आ गया ना बीच में, तो मैं तन्नै छोड़ूंगी नहीं, बता दी है ना, वो बना दूंगी कुत्ता तन्नै, ना न्यून का, ना न्यून का। तो पर माँ, उसकी गलती मेरे ऊपर क्यों थोपण लाग रहे हो? इसमें मेरी गलती थोड़ी ना है, मन्नै इसी कोई बात ना करी उसके गैल सच्ची में। गुनाह करण आले का साथ देण आला गुनाहगार हो है। अर जब मन्नै कित्ते भी तेरा नाम पा गया ना, तो मैं तन्नै 86 जून तक खो दूंगी, दोबारा पैदा कोनी होएगी। इस बात का अंदाजा ला लिए, समझ गई ना? इब तो मैं बात हैंडल कर ली है। और दोबारा है ना, जब उड़े तै मौका लग गया और उसका फोन आ गया, सोच लिए के करना। ले भाई, रच दिया उसने खेडा दिखा। खुद तो मरेगी वा, गैल मन्नै और मरवाओगी खामखा। के करूँ अर के ना करूँ, उसका साथ दे दिया तो मरगी, ना साथ दिया तो ऊं मरगी मैं। हेलो। हेलो। कड़ै बड़ रही भाभी, मन्नै आई नै 2 दिन हो गए, तू फोन करण जोगी कोनी होई के? कित्ते करूं, कितना काम हो रहा, तन्नै बेरा है। अरे एक बात बता, तेरे पर सुख शांति तै बैठा कोन्या जा के? जब तेरे तै मन्नै कह दी थी साफ साफ शब्दां में कि तू कुछ नहीं करेगी, आराम तै बैठ जाइए, फिर भी तन्नै वाए खड्डे खोद दिए ना। मन्नै इसा किमे ना करया, उसकी माँ घणी चिकनी चुपड़ी बात करे थी, मन्नै एलर्जी है इतना मीठा आदमी तै। तो जरूरी के तन्नै उड़ै बकवासबाजी करनी, चुपचाप सुन लेती। इतरी सासू का फोन आ रहा था माँ धोरै, इब माँ मेरे तै सीटणे सुणाण लाग रही, मैं के करूं? एक तो उसनै ना सासू सासू ना करै तू, अर मन्नै लागै तू भी मेरे जाते ना रंग बदलगी दिखै, होगी दिखै तू माँ कानी। आरजू, इसी कोई बात कोनी, तू शांति तो राख, मैं अपणा आप बात कर लूंगी उसतै। तू इब्बे पहले देख के खेड्डा शुरू कर रही है, माँ धोरै फोन आणे शुरू हो गए हैं और माँ नै भी पक्का विश्वास हो रहा है कि वा जरूर कुछ ना कुछ करेगी। तो तू फिर तू कोन्या कह ना, इतना मैं किमे ना करूं, ठीक है? इस बात का तो तू भरोसा राख। अर मैं ना चाहती कि मैं इनतै मीठी बोलूं, इन्नै अपणा बणाऊं, ताकि काल नै मेरा जाण के बाद में इन्नै दुख होवै। आरजू, जब कुछ पाण खातर मीठा बोल लेगी तो तेरा के घट जागा? तो हाँ आरजू, तन्नै इनकै गैल रहणा ही कोना, तो तू दो बात मीठी कर लेगी तो के घट जागा? तू भाभी उसतै बात कर ले फोन पर, वो कितने एक दिन लागेंगे उसनै आण में, कितने एक दिन में वो ब्याह करेगा। देख, मैं उरै बात ना कर सकती क्योंकि सारी हाण कोई ना कोई मेरै धोरै रहै है। मैं अपणा आप बात कर लूंगी, पर तू शांति तै बैठ जा। अगर तू किमे खेड्डा करेगी ना, तो देख ले, मैं तेरा साथ नहीं दूंगी। इब तू गैल तू तो मरेगी, गैल मन्नै और मरवाओगी। नू ना करे भाभी, देख, कुएं में धक्का मारे पाछै तू नू ना कहवै। तो मेरे कहण तै तू चुपचाप बैठ जा, किमे नहीं कहवेगी तू। इब मन्नै दोबारा शिकायत आणी नहीं चाहिए कि हाँ, इब माँ धोरै दोबारा फोन आया है, तेरी सासू नै तेरी शिकायत लगाई है। ठीक सै, कोनी आवै बस। ठीक, अर माँ का फोन आवै ना तो नू कह दिए, भाभी की मेरी कोई बात ना होती, मन्नै मना कर राखी माँ तै। ए, मैं आऊंगी पग फेरा खातर पहले तो। हाँ, तो पूछेगी जब बता दिए, मेरी कोई बात ना हुई फोनां पे। ठीक सै। ठीक सै। ताई, ए ताई। ताई कोन्या, मैं हूँ, आ जाओ जीजी। ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं। हाँ, ये हाँ? नई नई बहू नू आंगण में बुहारी काढण लाग रही है, सिर पे पल्लू ना पाल्लू ना, के बात बेबे? के बात क्यों होती? नई बहू का जी कोनी होता? जी होवे है, पर सज संवर के रहवे, साड़ी सूड़ी बांध के, देखिए के सुथना पहर के खड़ी होगी। सुथना दिखे यो, सूट सै मेरा। अर वो भी ब्याह तो होया है, किमे गुलाम थोड़ी ना बन गई इनकी, अपनी मर्जी तै रहूंगी। हाँ बेबे, तेरे तो तेवर ही बदल रहे हैं। खैर छोड़, अपनी अपनी मर्जी हो भाई, अपणा घर में कोई क्यूकर ही रहो। हाँ, चाय बना दूं? ना ना। अच्छा। मैं तो बात करण ही आई थी, तेरे तै ही बात करण आई थी, ताई का तो बहाना सै। हाँ, बोलो। वो मेरा देवर किसा लाग गया? दाऊ मन मुन तो लाग गया ना, सही है ना? देवर? थारा कौन सा देवर है? दीपक। ओह, अच्छा, वो ठीक ठाक ही है। दाऊ, राजी तो है ना तू? इब के गली में ढोल बजवा दूं, डीजे बजवा दूं, अक मेरा ब्याह है, मैं खुश हूँ या मैं ना खुश हूँ? अर वो भी बेबे, तो म्हारा धणी बीरा की बात सै, तू क्यों पूछे है? मैं नू पूछूं, उसकी तो मैं भाभी लागू हूँ और तेरी मैं जिठाणी लागू हूँ, तो मेरा फर्ज बणा ही, और कोई तो घर में सै कोनी, गाढ़ा प्यार है, अपणा रिश्ता नाता बढ़िया बण रहा है, तो मैं अपणा कोनी, थारा है। अर मेरे गेल्या कोनी, उन माँ बेटा गेल्या है, तो मेरे गेल्या बनाने की कोशिश ना करो तुम। क्यों कोशिश ना करूँ? छोड़ इन बातां नै। हाँ, बोल। मैं नू कहूँ थी बेबे, ये तेरे अच्छे काम कोनी। कौन से? जे तू किसी और तै प्यार करे थी, तो तू उड़े ही रह जाती, आड़ै आणा जरूरी था? अच्छा, तो उसने सारी बात जाके तेरे आगे बता दी। यो एक गाढ़ा प्रेम था के थारा, हैं? ये मन मिल रहे हैं के थारे आपस में? पहली बात तो या बेबे कि मेरा उसके गेल्या ब्याह हो रहा है, तो मैं उसकी लुगाई भी लागू हूँ और मैं उसके साथ कुछ भी बात डिस्कस कर सकूँ हूँ। उसका हक ना बनता दूसरा तै जाके बताण का। और अगर उसने बता दी ना, तेरा हक ना बनता कि मेरे तै पूछण का कि मैं किस तै प्यार करूँ, किसके गेल्या रहूंगी, के करूंगी, के ना करूंगी। तो अपनी लिमिट में रहो, ठीक है? दीपक ने ना बताई किमे भी मेरे तै, मेरा आदमी तै बताई सै, उनने मेरे तै बताई सै, सारा आदमी में थू थू हो रही है। ज्यां तै कहण आई हूँ मैं, अक ये चीज अच्छी कोन्या, टाइम तै पहले संभल जाओ, अपना रिश्ता ने बचा लो तो सही रहोगे। या बात तो सही कह बेबे तू, थू थू हो रही है, फिर मेरी थोड़ी ना हो रही, इनकी हो रही है। इनके घराल्यां की बेइज्जती हो रही, मेरे घराल्यां की ना हो रही। तन्ने कोई कोनी जानता, लेकिन हाँ नू जरूर बेरा है, फलाने की बहू है या, फलाना बदनाम होण लाग रहा है, उसकी गेल तू भी होण लाग रही है। जिससे मैं प्यार करूँ, मैं उसके साथ चली जाऊंगी ना, फिर चाहे फलाना बदनाम हो या चाहे फलाना फांसी खाओ। तो वो ब्याह करके आणा जरूरी था? पहले चली जाती। माँ बाप की बेइज्जती होती ना, पहले अरे चली जाती बेइज्जती का के? फिर ये के मेरे किमे लागे, हो ही जाओ, कोई मतलब कोना, तू भी भड़क ना लेवे। ठीक है? अगर कुणबा आली है ना तो बेइज्जती तेरी भी बरोबर होगी। तो मन्ने छोड़ और अपनी बेइज्जती की टेंशन कर। और अगर तन्ने और कुछ जाणना तो मेरी सासू ने मेरी सारी बातां का बेरा है, जा, जाके बतला ले। काकी ते भी बता दी? ना, सीधी सीधी ना बताई है, थोड़ा मुंहठड़ी तो बोली हूँ बस। उसने नू बेरा मैं थोड़ी बदतमीज टाइप की हूँ। और अगर कुणबा आली है ना तो या झाड़ू पूरी कर दिए, मेरे हाथ दुखण लगे। के सै यो, बहू कोना है तो बबाल है। या ना बसाओ दीपक का घर, नाश हो जा, छोरा की जिंदगी बर्बाद हो जाएगी। ताई का के हुआ गरीब। भाई, मन्ने सारे बाणे बजा लिए, बहू सीधे मुंह बात ना करे, स्यामी हो जा सै। इब मैं के करूं, कड़ ते ही पैर अड़ाऊं? तो फिर न्यू ठाले बैठे भी तो काम कोन चल रहा है, किमे न किमे तो राह घाट काढणा पड़ेगा। इसकी माँ तै बात करी, वा तो मीठे फोए लगा के ने अर एक पास होई। इब ओटणी तो मन्ने है, मैं अर या कट्ठी रवां हां, तू बताए तमन्ना, तन्ने बात करी थी, किसा व्यवहार सै? के बताऊं ताई, बात तो मन्ने भी करी थी, पर या किसे की इज्जत ना करती। छोटा सै, बड्डा सै, ऐ है, घर का सै, बाहर का सै, ले घूंघट कर लियो, पल्ला कर लियो, बोलण ताई ना हटती या तो। डट जा तू, के बांडण लाग रही है? ताई कुछ ना है इसा, आजकल तो ये नॉर्मल बात हो रही है। अब नया नया बालक घर में आवे, अब पल्ला ना भी रहे सिर पे, तो इसी को घणी ही बड्डी बात कोन्या। अर मोनू नहीं हमरा ढब्बी, एक हफ्ते पाछे वा भाज गई। बता, वो भी तो शांति से बैठ, कोई दिक्कत ना होती। हाँ, अरे ये तो आजकल आम बात हो गई, हाँ। भागण आली, तलाक आली, नुए हो जा है। क्यों पढ़ी लिखी आवे हैं पहले ही, और फिर दो चार बात सुना दे, कहा सुनी हो जा, तो बस नु कह देंगी, तलाक देंगे हम तो, भाज के जावांगे। घणी ही चिंता ना करो बस तुम। तो ओला पल्ला की तो कोई दिक्कत है कोनी, हम दो ही माँ बेटा सां, ओला आली तो मन्ने कदे कही है कोनी, पर वो बोले बेरा कोनी, लाठी का दर्द कम हो सै, पर उसका बोल का दर्द ज्यादा हो सै। ए ताई, वो पढ़ी लिखी है, उसने घणा सा बेरा कोनी उन चीजां का, वा एकली रहोड़ी होगी। ए माँ, तू एक काम करया कर, उसने तू काम की ना कहा कर, अपना तू दो रोटी बना के ना, ते खुद खा लिया कर। किसी पागल बात करण लाग रहा है दीपक। अरे खुद बना के क्यों खा लेगी? या बना देगी, या भी देश की बेटे की बहू है। भाभी ने क्यों दुखी करा भाई? दुखी के होना है देवर, मैं अपना आप पे कर जाया करूंगी रोटी सब्जी का, और भी घणा ही काम सै ना, वो आप पे कर दूंगी। ए बेटी, काम की चिंता कोनी मने, रोटी तो आदमी ने इसी भावे, घर में राजी खुशी रह जा ने, बहू राजी बोले जा, मेरा तो उए पेट भरया रहे। और रही बात काम की, तो मैं उसने कहंदी भी कोनी, कदे कोनी कहा काम की तो। जब पढ़ाई में बालक का दिमाग डिस्टर्ब रहे है और दूसरा बोल पड़े, फिर छो तो उठे है। अरे इस बात पे क्यों लड़ाई करनी अपने घर में? ना, लड़ाई कोनी करा भाई। देख, मन्ने दो तीन बारी बात करी उसकी माँ ते, तो उसकी माँ की बातें तो न्यू लागे है कि एक दो बार तो संभल जाएगी, रोज का थोड़ी काम हुआ। मैं तो न्यू कहूँ सूं, एक बार चाल के अपन उनते बात करनी चाहिए। उनका घर चालां, माँ ठीक कर रही है भाई, के भरोसा। न्यू कद लग रखांगे भाई, छोरा की जिंदगी बर्बाद हो जाएगी, हैं? चलो। आपां तो ले भाई कान्या तला मार के ना और टाइम पास कर लेंगे, इसका तो जिंदगी भर का साथ सै। बात तो तेरी ठीक सै ताई, पर मैं देखूं भाई, मन्ने जाम रख्या यो, और कितना घुट घुट के जीवो, मन्ने तो ताई कोई बात ना, फेर जाके बात करे, ये इतनी क्या तो सोचा है, तू तो नुए डर रही है किमे बात अच्छी, छोटी सी बात। चौधरण, जो बात थी, वा थारे तई बता दी। ये म्हारा भी किमे राह घाट काढो, क्यूकर रवांगे न्यू? हाँ बेटी, कोई दिक्कत सै के तन्ने उड़े? बोल ले, इस कन के देखा है? बेटी, के तकलीफ सै तन्ने बता, तेरी सासू किमे कहंदी हो, बटेऊ कहंदा हो, और कोई बात हो, बात तो बता, बात के सै? किमे तकलीफ कोना बाबू, धक्का तो पंचायत लेकर आ रही है, मैं तो कुछ ना कहती हूँ। धक्का तो कुकर ले गया रे बेटी, जो बात सै वा सब के स्यामी होण दे। देखो जी, ना तो या राजी बोले, ना काम कमाओ करे, बहू ओढ़ी पहरी रहा करे है। ये पुराने सूट कदे ब्याह तो पहले के होंगे, ये पहरे हांडे है। पुराने सूट दिखे ये, थारे ते तो ये भी लाख गुणा बढ़िया। जुबान कंट्रोल में, सासू है तेरी। तो माँ मंगलसूत्र चुप। छोरी, हम बैठे सां ने, बात करण लाग रे, बीच में क्यों बोले सै? मैंने पूछो, चुप हो जाइए रे। तेरी बात अजीत बता दिए, इनकी तो सुणन दे। इनके सामने है। हाँ, कोई बात कोनी। मेरी बात सुन चौधरण, ये तो म्हारा अटके बट, मैं करूँ हूँ काम की बात। एक मौका और दे दे, ठीक सै? जै इबका मेरी बेटी में कोई रोल पा ज्या, तो तेरी जूती और मेरा सर। ना जी, रिश्तेदारी जूते मारण की ना हुंदी। आपसी सलाह मिला के अर हर समस्या का समाधान करण की हो है। क्योंकि ईब तई तो समझाई थी मन्नै या फोन पे, अर ईब समझाऊंगी मैं इसनै आगे बैठा के। अर फेर भी कोई गलती होवे है ना, तो न्यू सोच लिए, अक नाश तो होणा है, इसकी घेटी में गूठा मैं ही दे दूंगी। ना जी, मैं तो न्यू कहूँ, ये भी किमें ना बिगड़्या है, जै हमारा घरां खुश ना है ना, तो किसी बात करे है, म्हारा बिगड़ जाएगा। जब एक बेटी एक का ब्याही जाया करे, दूसरा नहीं। बेटा म्हारे बटेऊ का किमे हो कोन्या रहा, मन्नै बोल लेण दे। म्हारे बटेऊ का किमे हो कोन्या रहा, अक हम इसनै दूसरी जगह ब्यावांगे, ठीक है? बहू रहेगी ना तो तेरे घर की रहेगी। मैं भी यही बात कहना चाहूँ, बेटा भी एक के बार ब्याह जावे, दूसर ब्याहवै ना तो ब्याह ना मानिए, वो तो न्यू कहा करे, करा लिया सै। माँ, दे दो तलाक। एक बात मैं ही बोलना चाहूँ सूं। देख, तलाक की बोलने लगी या बात। छोरी। आए। थारी छोरी में जो जो कमी है, उन चीजां का थमने बेरा होगा, इसमें के कमी है अर किस कारण तै म्हारे घर में जाके नै ये काम करण लाग रही सै या। जिस दिन तक गई थी, उस दिन तो उल्टा बोल रहा है सारे नै या। बेटा, इसी बात ना है, माँ बाप नै भी न्यू बेरा हो सै कि बालक में के कमी है। चौधरण, लाडला बालक हो ना, जब माँ बाप उसकी सारी ख्वाहिश पूरी करे है, उसकी है ना बुराइयां पे ध्यान ना देता वो, उसकी अच्छाइयां पे ध्यान दे है। मैं तो न्यू कहूँ सूं कि आपकी बेटी है, आप इसनै अकेले में पूछ सको, म्हारा कोई दुख हो या म्हारा ना रहना चाहती हो, इसनै कहण की जरूरत कोन्या। अरे जब मन्नै इंसान देख लिए, मेरे स्यामी बैठ के बात कर ली, और इसतै बड्डी के बात होगी? के बेरा? मेरा कत्ती जमा पेटा भर रहा है, गलती है ना किते ना किते, तो इससे की पाओगी। मेरे में कोई कमी कोनी माँ। छोरी, चुप हो जा। और चौधरण। मैं भीतर कुकर इन्हें भीतर लेकर चाल। जा। अब चौधरण, थारी बात सारी जायज सै, हैं, और इसनै समझा देंगे, और आगे तो या गलती कोन करेगी। देखो, इब थम दोनों सुणो सो, अपणी बेटी नै अच्छी ढाल पूछ ल्यो कि हमारा रहणा चाहवै सै या नहीं। जै ना रहणा चाहती हो, तो उरै आ रहे सां, उरे की उरे छोड़ जावांगे, म्हारे कोई दिक्कत कोनी। किसी बात तलाक लेणा चाहवै है तो तलाक के कागजां पे साइन कर जावांगे। क्यां तै ना रहेगी, रहेगी, और आड़े क्यूकर पूरे पटेंगे? बेटी ब्याह दी, थ्या दी। अरे आगे तो इन्हें ट्रेलर दिखाया है, म्हारे तो फिल्म दिखावै है, न्यू ना रखणा चाहते और ना या रहणा चाहती। कोई बात ना बेटा, मैं करूँ हूँ बात एक बार, हैं? ठीक है जी। इधर चाय पानी भेजो। भारी बीमारी का तो घात मेरी ताई का, हैं? आप भी पूछ लो जी जाके। ठीक सै जी, मैं भी जा सूं, आप बैठो। हम तो बैठे हैं, बैठा रखे हम भी। खड़ी हो। माँ, आराम से। माँ! ठीक है। कोनी मानना ना तू, हैं? दिखा दी ना अपनी तलै उतार। फोन पर समझाई गई थी ना, तेरे समझ में कोनी आती। थप्पड़ मारने की जरूरत थी माँ? जरूरत सै, गोला लाठी दे दूंगी, थप्पड़ थप्पड़ में नहीं साधूंगी। के इज्जत रहेगी म्हारी? वो पटर पटर बोलण लाग रहे हैं, हम कुछ नहीं कह सके। तो तू मन्ने बोलण कड़े दे थी उनका? तू बोल के करेगी के? तो इसकी तन्ने भी बात सुन लेना तू माँ। चुप हो जा, ऊंचा ना बुलवा, आड़े बैठे हैं वे। मेरी बात सुन, म्हारी कत्ती इज्जत उतर ली है, रोण में कसर रह नहीं रही है, और मैं किमे भूल जाऊंगी, गलत कर दूंगी, मैं इब्बे है ना, माँ! मैं गोली खा जाऊंगी, बेटी, एक पंखे बात का लटक जाऊंगी। माँ, मेरी बात सुन, मन्ने कुछ कोनी करया, मन्ने कुछ कोनी कह्या उनते। ये बिना बात कहने लग रही है। ये बिना बात के, माँ एकदम ना तो कह्या करे कोई बिना बात है। तो माँ एकदम तो जाके ना मेरे पे किसे ते सीधा मुंह बात कोनी होवे। या इसकी माँ रही है ना, या इतने बेरा, या कती चीनी बनी रहे है माँ, इतना मीठा आदमी मन्ने कोन सुहावे। तन्ने के मन्ने यह बात इससे बताई थी, बताई थी ना भाभी, मैं न्यू के कही थी? तू मेरे ते बात करे, भाभी ना छोड़े। मन्ने न्यू बता, वा चीनी बनी रहे ना, सिर्फ बात इग्नोर करनी होया करे। अपने मुंह ते प्यार प्रेम ते बोलेगी, ठीक है? मैं न्यू नहीं कहती कि तू उसके हुक्कारे भर, लेकिन वह जितना बोल रहा है उसके जवाब प्यार ते देने पड़ेंगे। उसने वो आ रहा है ना बिचौलिया, जो भी है, उसकी बहू प्यारी लागे, उसने मैं प्यारी ना लागती, तो मन्ने भी ना लागती। मैं आजकल तो अदले के बदले हैं, देख, अरे यो धनिया रहा ना, अदले बदले ये सारी बात जाके रोवे है उस पड़ोसन वाली भाभी धोरे। बदले अदले छोड़ दे, तू तेरे बाप की पगड़ी की तो माँ, इज्जत रख। तो गलती बात है उसकी। माँ, इस तो बात तो इज्जत कोन राखी जाती, मेरे बाप की पगड़ी। मेरी सुन ले, क्यों बेइज्जती करवाण लाग रही है हमारी? अच्छा किमे ना कहे ना, तो पंचायत कोनी आवै। और ईब कान खोल के सुन ले, ब्याह दी ना, तो ईब वो ही अपनाना पड़ेगा। मन्ने ये चरित्र करे ना अच्छे कोन लागे, मैं जान ते ही मार सकूं हूँ, या बात सोच लिए तू। जान ते या ना मारनी, जान ते अपना मरना है। जै इब कने इसने है ना उल्टी सीधी बात करी और मन्ने गोली खाई। ठीक है, आराम ना मारेगी के? क्योंकि ब्याह दी तो मेरे सर पे क्यों चढ़ो हो तुम? सारा मैंने भाभी का कहा तक रहा ना, मेरी कोई गलती को गलती तेरी है। और म्हारी सै। मत, ओ माँ, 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 इसने किमे ना कह। कुछ ना कहूँ ना? मैं उसे बड़ा रह लूंगी, तू कहवेगी उसे बड़ा। ठीक सै, तैयार हो ले। मैं न्यू ही चली जाऊंगी माँ, मैं बतेरी सज री हूँ, मन्नै और कोनी होता मेरे ते किसे दूसरा खातर साज सिंगार। जै है ना, न्यू चाहवै है ना, अक इस घर में सुख शांति रह, तो ये मैं तन्नै है ना, हिदायत ही दूँ हूँ, अच्छी बन के दिखा दिए। हाँ, शिकायत नहीं आनी चाहिए। इबकै शिकायत आ गई ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, ये समझ जाइए। चल उठ। अरे, हम ही पंचायती आदमी, म्हारी बेइज्जती करवाण लाग रही सै एक छोरी, हैं? शर्म कोनी जमा भी। मन्नै तेरे तै पहले कही थी, माँ तेरा बीच में नाम नहीं आना चाहिए, और वो नाम तेरा आ गया। मम्मी। भूल चूक तो सही, पर आया है। मैं तन्नै जी तै मारूंगी, पहले एक बार इन्हें निपटा लूं, फिर देखूंगी तन्नै। पर समझा दे इसने। आजा, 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 फटाफट। बेरा कोनी के पड़ रहा सै इनमें। देख ले, जिस बात का डर था ना, वाए बात होगी। पर तू के सोचै है, मेरा नाम ले देगी तो तू बच जाएगी? जाण तन्नै भी ना दूं, चाहे किम्मे हो जाइयो। मन्नै बड़ी मेहनत कर राखी तेरे पीछे। बढ़िया हो गया, इनके घरां चले गए, समझ आई है तो समझ में तो आएगी कम से कम इसका। सुनो के? हाँ। ल्यो। के ले आई? ल्यो, थारे खातर पोहा बना के ले आई। ल्यो। क्या हो गया? डर लागे है, कद इसमें जहर मिला के ले आई हो, हैं? किसी बात करो जी, इतनी बेइज्जती होगी, बात थोड़ी है के? क्यों, काल ते तू मन्नै के कहा करदी, तू के सै, बाहर लिकड़ जा, इस तरह की बात बोल्या करदी। मैं मानू हूँ अपनी सारी गलती। मैंने थारे आगे ये बात भी कही है कि मैं किसी तै प्यार करूँ हूँ, मैं ना रह सकती थारे गेल। फिर नादानी समझ के माफ कर दो। एक गलती तो सबकी माफ हो। अरे मैं तो माफ कर दूंगा, पर मेरा मन तो गवाही कोनी देंदा तन्नै माफ करण नै। दबाव ना गेरती थारे ऊपर कि थम मन्नै आज ही माफ करो। मैं पूरी कोशिश करूंगी कि थारा विश्वास जीत पाऊं। जिस दिन थारा मन ठुक जा या थमनै नू लागे कि हाँ, मैं सच में थारी हूँ, उस दिन विश्वास कर लियो। तू बस मेरी माँ की सेवा करेगी ना, तो मन्नै विश्वास हो जाएगा कि तू सुधर गई। ठीक सै, यो काम करके दिखा दे, तो मैं मान जाऊंगा तन्नै। आज मेरे माँ बाप की बहुत ज़्यादा बेइज्जती हुई थी। कोई भी बेटी ना चाहवे कि उसके माँ बाप की इतनी बेइज्जती हो। और मैं भी अपना इस घर नै बसाण की पूरी कोशिश करूँगी। और मैं नू चाहूँ कि या एक चम्मच खा के ना, नू लागे कि हाँ, मेरी भी जिंदगी की नई शुरुआत हुई है। उसका तो मन्नै माफ कर दियो। छोड़, लेके आई खाणा बणा के नै, खा ले दीपक, कोई दिक्कत कोनी, सो बणेगी, देखी जाएगी। माँ सुत्ती पड़ी। आरजू। हाँ माँ। सोई कोनी तू? ना, वो बस थारे बेटे नै रोटी खुआ के आई हूँ। मन्नै सोची पैर दबा दूँ। ए बेटी, मन्नै आदत कोनी पैर दबाण की, बस तू खुश रह। मेरी जिंदगी का एक ए मकसद सै कि मेरे बहू बेटा खुश रहे, आराम तै जिंदगी जीवे। ब्याह नै महीना बीत लिया, मन्नै आज ताईं ना तो कोई काम इसा करया अर ना कोई बात, जिसतै के थमनै न्यू लागै कि थमनै बेटा का ब्याह करया था, बहू का कोई सुख होया। अर आज इतना सब कुछ होण के बाद मन्नै अपनी गलती महसूस होवै है, तो मैं चाहूँ हूँ कि मैं उसे बहू बन के दिखाऊँ जिसे थमनै चाहिए है। माँ बाप नै अपनी औलाद खुश दिखे जा, उसतै बड़ी खुशी कोई ना होंदी। मैं न्यू ना चाहूँ कि तेरे माँ बाप की बेइज्जती हो अर मन्नै कोई न्यू कहवै कि तेरी बहू इसी है। बस इतना ही फर्ज निभा दी बेटी, मेरी भी जिंदगी सुधर जाएगी अर मेरे बेटे की भी। मैं अपनी पूरी कोशिश करूँगी माँ कि आगे तै मेरे पै कोई गलती ना होवै। अर रही बात थारा बेटा की, तो मन्नै बेरा है, जिसी जिसी बात मन्नै कही है ना, एकदम तो मैं किसी का भी दिल में अपने खातर जगह ना बना पाऊँ, फिर चाहे जितना भी टाइम लाग जाए, मैं कोशिश करती रहूँगी। कोई बात ना बेटी, इंसान गलती का पुतला हो है, मन्नै आदत तो कोनी, फिर भी तेरा जी करे है तो ले दाब दे पैर। हाँ। देख, बावली बेटी उरे सोगी, पैर दाबदी दाबदी। आरजू, हे भगवान, मेरे तो पैर ना दाबो चाहे, पर जिंदगी में खुश रह जाना। ये भी सुधर जाएगी तो भी बढ़िया है। मालिक सच्चा, मैं तो न्यू कहूँ जिंदगी भर न्यू रहे मेरी बेटी। आरजू है बेटी, आड़े क्यों लोट गई? जा अपनी खाट पर लोट जा। हाँ। अर घणी बखत तो ना उठिए, माफ कर लियो काम, मैं बोल मार दूँ जब उठिए। अच्छा, ले फोन भी ले जा तो। हे बाबा खाटू वाला, दिए सतबुद्धि बालकां नै, सारी गलती भूल जाऊंगी, जै ये भी सुथरी जिंदगी कट जाएगी तो। भीत पै थाप राखे थे गोसे, फिर भी ना छोड़े चिड़िया नै। सेर बाजरा गेरा था भैंस नै, सारा चांस मार। ताई राम राम। ए राम राम तमन्ना। घेर में लाग रही है, के बात, आज तो वार हो रही है, काम ना संभड़या है? ए बस काम तो सारा कर गई थी वा आरजू ए। फिर मन्नै सोच्या मखा मैं संभाल आऊं घेर ना। डांगर अच्छा, ये वा आरजू घेर का काम भी कर ले है? ए मैं न्यू कहूँ सारा कर ले डांगर ढोर का। मतलब दाव सही ढंग तै रहे है। बेटी, मैं तो न्यू कहूँ सूं, जे न्यू रह गई ना, तो पाछला दुख नै कती भूल जाऊंगी। इब तो कती सारा तो काम कर ले, अर बखत तै उठा, मन्नै तो न्यू भी ना बेरा पड़ता, कोड बै सोवै अर कोड बै उठै है, जागदी ए पावै। अर नहीं देख ले, वा बहू उठ जा, मैं न्यू कहूँ, सूने डांगर भी अच्छे थे उसतै तो। चलो, अच्छी बात सै, काम कै लाग गई तो। अर बोली चाली में? इब तो बेबे, दीपक भी न्यू कह था कि ठीक बात करे है, रोटी घाल के देवै है बना के नै, नहीं तो हमें न्यू न्योरे काढे करदे। अक कद सी या खावैगी, मैं ही बनाया करदी। इब तो बेबे घणा नहीं नै, तो 100 में तै 80% फर्क पड़ रहा सै। चोखा, भगवान का लाख लाख शुक्र है। पहले तो हम न्यू सोचा करते, बेरा ना के कहाणी क्यूकर के बनेगी, या बोलती कोनी और वो न्यू दुखी रहा करता। इब माँ नै सारी बात तो बता ना सके, अपना दोस्त नै तो बता ही सके, तो मन्नै तो सारी बातां का बेरा था, पर इब यो घर बस जाएगा, वा भी एक बात है। बेटी, बेरा तो मन्नै भी लाग गया। दीपक नै संजय तै बताई और संजय नै तेरे तै बताई। घणखरी की बात तो भाई तेरे तै मन्नै भी बेरा लाग गया। पर एक बात का बेरा है, थम जै मेरे गेल्या ना जाओ ना, तो यो घर सुधरे ना है। थारा बहुत सहारा सै, बहुत साथ दिया तमनै धणी बीरां नै म्हारा। फिर ताई किसी बात करे है, हम थारे तै दूर थोड़ी हाँ, अपण्यां का यो ही तो सहारा हो है, सुख दुख में साथ देना, इननै ही रिश्ता कह्या करें। ना, मैं तो न्यू सोच गई थी कि मैं एकली सूं, मेरा तो दीपक दुखी होगा। ये संजय नै इतना सहारा लाया ना, तो न्यू होगी अक मेरा दूसरा बेटा और सै। चलो, बढ़िया बात सै, सारे रल मिल कर मारदी रहा कर चक्कर तू भी, कई कई दिन में दिखे है, लामणी होई कोनी है के? लामणी कै लाग रहे हैं, पर इब काल का मेरे कन ना कटवा रहा, मजदूर लगवा दिए, उननै संभाल के आई हूँ। चलो ठीक सै, चा चू तो पहुँचाणी पड़े है ना। वा ए लेण आई हूँ, इब दोपहर में नहीं कह करे थी मैं। ए बेटी, लामणी ना करे ना तो उनका आगा आगा हांडना, हाँ। वो भी दूना काम हो जाए। थारा बेटा। मैं न्यू कहूँ, इन सारी बातां तो दे छोड़, और जो मैं कहूँ ना, उन बातां पर गौर कर ले। के बातां पर गौर कर लियूं भाभी? मैं धाप ली बस, कई दिन हो गए मन्नै अच्छी बनण का ढोंग करते करते। तो मेरी बात तो सुन ले। हाँ, बोल। मेरी उससे बात हो गई है, और वो आज घर तै लिकड़न लाग रहा है, और तू भी अपनी पैकिंग कर ले, और सारा सामान पैक कर लिए, और उनकी टूम टाम घालण नै रहण दिए तू। ठीक है ना? पैकिंग तो करके धर लूँ, फिर मन्नै के बेरा कोड आणा आवे है वो। फोन मिला लूँ क्या आज? हाँ, बेशक फोन कर लिए, वो घर तै बाहर निकल लिया है, ठीक है ना? आज जितनी जल्दी हो सके, किसी नै बेरा ना लागण दिए, अगर बेरा लाग गया तो तन्नै कोई नहीं लिकड़न देगा। ठीक सै, तो 5 लाख रुपये तो धरे है मेरे धोरै, इब के तन्नै वो माँ आली तिजोरी में तै किमे ना दिया। तो इतना मौका तो ना लाग्या, नहीं तो सारी टूम आड़े तै दे देती तन्नै, कुछ रुपये भी दे देती। पाछै दे देगी के? हाँ, बाद में दे दूंगी, तू एक बार घर तै लिकड़ तो ले। अच्छा ठीक सै, तो मैं तैयारी करूँ और फिर चालूँ हूँ रात, ठीक सै? ठीक सै, आराम तै, ध्यान रखिए। हाँ, ठीक। छोरी की इसी की इसी तन्ने कर रखी है के? तन्ने कर रखी है के? हैं? तो माँ, मेरी बात तो सुन ले। के कहती तू? के कहती तू? बजावा है उसने, बजावा है उसने। माँ, मेरी बात तो सुन ले, मन्ने बोल, सुन रहा। माँ, मन्ने सुन रखी तेरी बात। मैं तो जी काट, जी काट। माँ, मेरी बात तो सुन ले, मैंने का बदला लिया था ना। इसका मतलब मेरी छोरी का नाश करण में तेरा हाथ सै। माँ, मेरी कोई गलती कोनी। तेरी गलती कोना? बचाण लग रही तू उसने। मेरी बात तो सुन रखी तेरी बात। एक तो मेरी सुन, तू चाल उड़ै और तू बतावेगी अक वा के कांड करेगी, के ना करेगी। चल सड़ देना। सुना क्या? तौला। बेटा, ये बात कुकर हो सकै है, इब तो दाऊ काम कर रहा है। आगी। कित तैयारी कर रही है? आओ। बैग पैक कर लिया ना? दीपक छोड़ आओगा बेटी। किस गेला जाना है? चल, मैं उठा आऊं। जाना कोनी माँ, मैं तेरे धोरे आऊं थी। अच्छा। मैं भाभी धोरे फोन भी करा था, काजल। भाभी। आज मैं मिलण आऊं। भाभी का फोन मैंने सुन लिया, उसने तेरे तै के बात करी है? ठीक है ना? इब तू न्यू बता दे, साइड देख ना, के प्लान है तेरा? बेटी, कितने रंग है तेरे, तू तो जमा सूधी होगी थी, खूब काम करे थी, फिर यो सब। भाजण की मारी, थारा मन जीतण ताई। वो इसी कोई बात कोनी माँ। किसी बात है, वा तेरी भाभी बताओगी। हाँ, बोल दे सड़ासड़ सारी बात। कित जा थी या? किसकी गेल्या? माँ, या किसी छोरा ने पसंद करे है, तो उसे गेल्या जाण की तैयारी कर रही थी। और मन्ने कुछ ना करया, बस मैं तो इसका साथ ही देण लाग रही थी। अक इसकी खुशी है उसमें, तो जाण दूं। भाभी, तू या बात कह, हैं? जब इनने मेरा रिश्ता जबरदस्ती करा था, जब तन्ने मेरे तै के कही थी, अक आरजू, कोई जरूरत कोन्या, क्यां ने घर बसावे, जिसते तू प्यार करे है ना, मैं दूंगी तेरा साथ। माँ। मैं लगाऊंगी रुपया, मैं करूंगी सारे काम। संभाल अपने आप ने। ताई। मैं तो तेरा साथ देण लाग रही, उसमें मेरी गलती थोड़ी ना है। तू माँ ते बता देती साफ साफ। गलती? ऐ बोलिया, गलत का साथ है, वो भी गलत होया करे सै। हाँ बापू, मानू हूँ। मानू सूं। मेरी गलती है। क्यों क्यों करया तने न्यू? अपने बारे में बता। इसकी गलती ना काढ़े। या तो बालक थी, जो उल्टा काम करे थी, तो तू बड्डी थी, इसने डांट सके थी, ना तो म्हारा मुंह माथा फूक सके थी। माँ, मैंने समझाई थी, पर इसने आरजू मेरी बात बेटी, तू तो काम खातर रोला मचाया करदी ने, इसमें बीच में छोरा कित तै आ गया? चौधरण। मेरे छोरे में किमे कमी? ये काम करने थे, और ये काम करवानिया कौन सै, माँ बता दूं? इसके माँ बाप, इसकी भाभी, इसका भाई, और कोई कोन्या। बेटा, हाँ, के बेटा? इल्जाम लाण तै पहले न्यू सोच, अक जा हम इसे होते ना, और हमने अपनी बेटी के बारे में बेरा होता, तो हम तुमने फोन करके कोन बतावां? हमने सारी चीजां का बेरा था, ब्याह तै पहले का, ठीक सै? अरे ईब के कहो तम? तमने बेरा कोनी था? पागल ना बनाओ। अरे एक माँ बाप ने बेरा पाओ तो थारी छोरी किसी सै, किसी ना सै। चुप! बेटा। हम पागल सां। अरे मेरी माँ खातर, खाली मेरी माँ खातर ना बोले, मैं जिस दिन तै तू मेरे कलोल करण ला रही है, नाटण ला रही है हर चीज ने। तो इसमें मेरी माँ की कोई गलती कोन्या। मेरी माँ ने तो ब्याह तै पहले का बेरा था, ब्याह के बाद तो मन्ने आज तक बातें ना करी उस छोरा तै। सारी बात, सारा आना जाना, के करना, के नहीं, मेरी तो फिर यो छोरे तै ब्याह बात ना करी, तन्ने भाजण की बड़ी कह दी, मैं भाजूंगी उसके लिए। उस दिन की बात। वो इसने रच रख्या षड्यंत्र। माँ। इसने फोन पर बात कोने कर रखी, इसने बुलाया है, वो इसने खंदाया है आड़ै, इसकी बात मैंने सुनी है और जब मैं आड़ै आई हूँ, ठीक है, एक तो सही सही न्यू बता दे, अब बात के है, ना तो है ना मैं वो हल कर दूंगी, मैं पुलिस ने बुला दूंगी। माँ, बता तो दी कि या उसने पसंद करे थी। हाँ। मेरे तै कह दी कि मैं उससे तो ब्याह करूंगी। तेरा के बेनिफिट था इसमें? अरे तो माँ, मेरी बात तो सुन ले, खामखा हाथ ठाण लाग री, कम से कम मेरी बात भी तो सुन ले। हाँ, सुना। मैं चाहती इसने बचाना, क्योंकि मैं नहीं चाहती कि मेरा सब कुछ खर्चा, जो भी जितना रुपये जोड़ रखे सारे इसके ऊपर फूको थम, सब कुछ आड़े रह जाएगा, भाज जाएगी तो, यो प्लान था मेरा, सुन लिया इबे। अरे, म्हारी बेटी थी या, खर्चा हम करां हैं। तो पूरी जिंदगी भर का ठेडा रचा जांदा है मेरे माथे में या। थारे घर तो बचाओ, पर म्हारे घर तक क्यों बचाओ? म्हारी बेइज्जती क्यों करवाओ? और तन्ने या के सोची, इसका खर्चा तो इसका करा, और तन्ने भी मिला था। तो बाबू, तू क्या भूखी मरा थी? अगली जाना चाहवा ना फिर, उससे तो पूछ लो ना एक बार, भाई पसंद करा। सारी गलती तेरी सै, तन्ने सिखाई सै सारी बात उस ताईं। तू जाना चाहवा थी? माँ। तन्ने जाना है? जो थमने रिश्ता देख्या, मैंने मंजूर कर लिया था। मैंने बात करनी बंद कर दी थी, मैंने सब कुछ बंद कर दिया था। मेरी जगह भाभी ने बात करी है, 1.5 महीना हो गया ब्याह तै। तो इसे ने कही है जान की, मेरी आज तक कोई किसी से बात कोनी हुई। मैंने सिर्फ पूरा आके इनका गया बात कही थी कि मैं किसे छोरा तै प्यार करूं, मन्नै नू कोनी कही कि मैं उसके गेल्या रहूंगी या मैं आऊं जाऊं। मेरी बेटी का उजड़ा है ना, तो मेरे घर में राखूं तन्नै भी कोन्या। अपना आड़े तै चालती है और अपना बिस्तरा बांध लिए। मेरी बेटी की जिंदगी खराब हुई है ना, जिंदगी इसी तेरी खराब कर दूंगी, कित्ते जोगी नहीं छोड़ूंगी। और तो और, आगे रिश्ते भी नहीं होने दूंगी। ऐसे मेरे छोरे का के हाल है? थारा तो यो घर का मैटर हो गया। बेटी, एक घर बसाण में लुगाई का पहला कदम हो है, और उजाड़न में भी लुगाई का ही पहला कदम हो है। मेरे न्यू समझ में ना आई, इस घर ने तू उजाड़न आई थी के बसाण आई थी, अपने सपने लेके आई थी या उन्हें तोड़न आई थी। देख ले बेटी, मैं न्यू कहा करती, देश का काम करे। माँ, मन्नै अपनी गलती भी मानी थी, मन्नै घर बसाण की भी कोशिश करी थी, और मैं आज भी न्यू कहूँ कि मन्नै खुद नै ना बेरा मैं किसके गेल्या जाऊँ और किसके गेल्या ना जाऊँ। तो इब के करणा है, न्यू तो बता दो। चुप तो हो जाओ, वा कहण लाग रही, उसको कुछ समझ में नहीं आ रहा। वा तो नू चाली है ज्यूकर उसकी भाभी नै चलाई है। भाभी, इब इसका मन तै चाली है, उसकी भाभी के मन तै कोनी चाली। तन्नै ब्याह करणा था उसके लिए, तन्नै जाणा था, जिब तन्नै बैग ठाया है इस घर पै। ऐसी कोई बात कोनी, मेरा फोन चेक कर सको, मेरी कॉल हिस्ट्री कढ़वा सको। और मन्नै कोशिश करी ना घर बसाण की, और मन्नै इसा कुछ गलत करया ना है। धणी तो थमे थे, थारे गेल्या भी मन्नै कोई बुरा बर्ताव ना करया। मेरी माँ तो, तू तो ठंडा दिमाग तै नहीं बोली, मैं तो ठंडा दिमाग तै नहीं बोली, और के करेगी? थारी माँ के गेल्या मन्नै अपने रिश्ते सुधारण की कोशिश करी, और मैं खुद चाहूँ थी कि मैं जाते जाते भी इनका मन में अपने प्रति कड़वाहट ना पैदा करूँ। मैं रही हूँ इतना, मन्नै सेवा करी है इनकी। इससे म्हारी सेवा करी थी को। इब तू नू बता, घर बसाणो चाहवां अक जावांगी ना, के करांगी? बेबे। आज भी तेरी मर्जी चालेगी, डरे ना, हम कुछ कोनी। मैं किते कोनी जाणा चाहती, मैं तो आंख्यां का पट्टी बांध के चाल रही थी कि जिस बड़ मेरी भाभी रास्ता दिखाओगी, उसे बड़ हो लूंगी। फिर मन्नै ना बेरा था, वा अपना फायदा देखै है। पर एक बात सै, इस घर में जिद्दे रहेगी, कोरा कागज पर साइन करके नै, जिस दिन इतना बात करी, उसके ऊपर तलाक के अक्षर छप जाएंगे, देख ली। दीपक, इतना कठोर भी ना बणा भाई। न्यू कहा करें, सीले जल में नहाए तो ताप भी हो जाया करे, जा हाथ जोड़ के गलती मान ले तो माफ भी हो जाया करे। या कहण लाग रही कि मैं अपना घर बसाऊंगी, इब कागज पर साइन करे तो और क्या हो जाएगा? उस दिन भी मैं एक मौका मांगू थी, पर वो मेरे घरां बैठ के मांगू थी, और आज भी एक मौका मांगू हूँ। मेरी बेटी ने एक मौका दे दो, जै इब नहीं सुधरी ना, तो बेशक भजा दियो, कोई दिक्कत और थम जित कहोगे ना, मैं उत साइन करण नै तैयार हूँ। हाँ बेटी, ये भी बात घर की घर में सै, कोई बात कोनी, पर किम्मी कोनी बिगड़्या सै। अर बेटी, म्हारा कहे तो है ना, मान जा। तू, तेरे चेक काटूंगी। इसमें तो औरत ऐसी गिल्ले चल। यो घर आज भी तेरा है, कल भी तेरा था, आगे भी तेरा है। छोरा मेरा मेरे तै दूर कोनी। तू कहोगी ना, उस राह चाल पड़ेगा। पर आज मैं तेरे तै माफी मांगू हूँ, आगे ऐसा काम ना कर दिए, मेरा बेटा मर जाएगा, किते मुंह दिखाण लायक ना रहोगा। इसके तो माफ कर दियो माँ। देख्या, खामखा ही भुंडा मुंह कर रहा था तू। मैं कहूँ था ना कि एक दिन सब किमे ठीक हो जाएगा, हो गया ना? न्यू कहा करें, स्याप नै जा बस लठ नै पीटे जाओ, वा बनी थी मेरे गेली तो। बेटा, कोई बात ना, आदमियां तै गलती होवे, इसकी जगह तू होंदा, तू कोई गलत काम कर दे अर जेल में चल्या जावे, फिर तन्नै छुटवा के ल्यावां अर इस घर में रहवां, फिर इसने माफी क्यों नहीं? जा बेटी। चलो, बढ़िया ही चाय बनवा ले तू भी लाग के। आज तो आरजू ही बनाऊंगी। जा बेटा, कर लेगा। म्हारे तो समझ में आ गई, इन्हें और समझा दी। देख लो जी, कई लुगाई अपनी अकल तै काम ना लेवे, दूसरां की अकल तै काम लेवे, उनके गेल यो ही काम हो है। भाभी इसी भी हो है, अपना फायदा खातर बेरा नी के कर दे। इसी भाभी भी नहीं होनी चाहिए और इसी नणद भी नहीं होनी चाहिए भोली, जो दूसरां का तो अपना घर का आग लगा दे। अपना घर आपने खुद नै बसाणा हो है, अपने रिश्ते खुद नै संभालने हो है। उन रिश्ते की कदर करे ना, तो टूटोड़ा भी रिश्ता जुड़ जाए। रस्सी टूट्या पाछै गांठ लग जाए, वा गांठ सारी जिंदगी सेध्या करे। आदमी नै इसा काम नहीं करना चाहिए कि गांठ लग जाए। जिंदगी की गांठ बहुत औखी हो है पार करनी। ये हमारी छोटी सी स्टोरी थी, ये हमारा प्रयास था। स्टोरी अच्छी लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दियो। थारे प्यार की, थारी सपोर्ट की बहुत जरूरत है हमने। राम राम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।